अभी कइसे लड़की पसंद आही टूरा ला? एक तो लड़की वाले मन ओकर नामे सुन के भगा जाथें। टेटकू राम, अलकरहा टाइप के नाम धरा गे हे साले ह। मोर ददा के तो हर काम तोला अलकरहा लागथे। अरे, एक तो एको झन लइका ह बाचत नइ रिहिसे, तब मोर बाबूजी ह टेटकू नाम रखिस हे, तब तो लइका के मुंह ल देखेन का? अइसे कर, लान तो मोर मोबाइल ला, बड़ दिन होगे ओकर से बात नइ होय हे वो। ए दे धरे हंव, चल चढ़ निसेनी म। लान। ए ले। आइस टावर? अरे राह ना। आगे? अरे रुक, राह केहेंव ना। का कहत हे? लगिस जी? हेलो। काय कहत हे? बोलत हे, आप मन जेन नंबर ला लगाए हो, तेन कब्रिस्तान के बाहिर हे। कब्रिस्तान? ये टूरा ह कब्रिस्तान म काय करत होही? कोनो मरहर तो नइ गे जी? अरे राह ना, साले तोर तो जब देखो मरनी धरनी के बात करथस। फेर लगात हंव। ले बनेच लगा, चल जल्दी। बात करना हे भई, बड़ दिन होगे लइका से बातेच नइ होत हे। भैया, टावर हे का गा? हव हाबे, चघ जा। काय होगे साले, लगबे नइ करत हे। एमा तो टावर नइ हे गा। कोन कंपनी के मोबाइल हे? एयरटेल। अरे यार, तो कहाँ लगही वो रिलायंस के? एती आ। एला धर तो वो। एमे चढ़ो? हाँ, चघ जा। अब कइसे करबो? अरे, टूरा के मोबाइल लगबेच नइ करत हे। लगथे रायपुर जाएच ल पड़ही। अरे, एमे तो टावर नइ मिलत हे गा। बाएं डहार अउ झुक, अउ, अउ, अउ। हाँ, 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 मिल गे, मिल गे, मिल गे। हाँ, ले गोठिया। हाँ, हेलो। हाँ, मामा। हमू मन हर लइका तीर जाके रायपुर म रहितेन कहिथों। नानकुन जमीन के टुकड़ा बांचे हे, ओला बेच देथन। अउ एक झन लइका ओकरे तीर जाके रहिथन। वाह, बाप ददा के पुरखौती जमीन ला कइसे बेच दंव? त धरे रह। धर के काय करहूं? ओकरे भरोसा में त बिहाव होही। अच्छा भैया, जात हंव। अउ 5 रुपया? 2 रुपया के बात करे हंव, कवरेज के 5 रुपया का? बाहिर में नइ पढ़े हस, नेटवर्क के दुकान कहिके। पूरा गांव म हमरे घर नेटवर्क आथे, अउ बात करना हे त 5 रुपया दे ल लागही। अच्छा नौटंकी भई तुंहर। का के नौटंकी यार, फोकट में बात करे हस का? चल जा। दे जी। अउ आबे 10 रुपया लागही, चल।